सबसे पहले तो आप सभी के बीच में हम गायक सूरज यादव तवरिया बाबा भोजपुरी बिरहा के एक कोट मोट गवैया आप सभी के बीच में आज को गीत प्रस्तुत बा। बाबा गीत के गावे से पहले आज स्टूडियो में हम सभी भैया दादा जो भी उपस्थित हैं करेजा पानी हो गई बा वो कहानी के सुन के। जयपुर अजमेर नगर में भइल एक दिल द्रवित करने वाली हादसा और वो हादसा से पूरा देश के दिल द्रवित बा बाबा और तब रोवत बा जहां बा केहू के घर उजड़ गइल बा त केहू के जेकर एक लाल बा लाल चल गए। इस समय के दगाजा बा कहना बा कवि की लेखनी बतावल गई। बाबा हेले कैली आई तन हेलावा समैया हेले कैले आई सन हेलावा समैया चली गई के तना के जन्मा बुरा बतावल गई। पूरा न्यूज टीवी पेपर के माध्यम से पूरा देश सर्वसार बात देखत बाऊ कहानी के आंख से आंसू गिरत बाऊ माई के जिकर लाल एक वो दुनिया से चल गए। बाबा कवि के आगे लेखनी बतावल गई रात के समय बा जब वो टैंकर आइल बा और टकराव भइल बा एलपीजी गैस के पेट्रोल के टैंकर से। कवि के कहानी बतावल गई। बाबा आइले टकरा बेचब दोनों के बीच में भाई टकराव जाबा दोनों के बीच। अरे वाह भाई टकराव जाबा दोनों के बीच में। वो एलपीजी गैस के एगो टैंकर ऐसे मुड़त बा वही तरी तुरंत एगो और टैंकर पेट्रोल के आ गई बा। बाबा जैसे दोनों में भिड़ंत भइल बा ये बाबूजी का बतावल जाऊ जे जो सीन देखले बा ओकरे आंख से आंसू बा। आज ये भइल टकरा बेचब दोनों के बीच में भाई टकराव जाबा दोनों के बीच। जय हो भाई टकराव जाबा दोनों के बीच में। फाटल बा टैंक देखे अखिया के सीध में फाटल बा टैंक देखे अखिया के सीध में। फाटल बा टैंक देखे अखिया के सीध में। वहां पे जे उपस्थित रहे बाबूजी सबके आंख के सामने ऐसा हादसा भइल कि वो हमें का कर पाई। बाबा जवन समय के लेखनी बा वो प्रभु जवन चाहिए वो करा दी है। बाबा और वहां लाशन के ढेर लग गई बा कहानी बतावल गई। लाशन के ढेर लागल सूखे नाटकरिया लाशन के ढेर लागल सूझे नाटकरिया चल गईले जनवा कितनी के लाशन का ढेर लागा सूखे नाटकरिया। अरे वाह जानवा जानवा हो रहा लाशन का ढेर लागा सूखे नाटकरिया। जानन का जानवा हो रहा। क्या बात वाह वाह वाह।
ऐसा हादसा भइल बाबा बतावल गई न्यूज़पेपर के माध्यम से 300 मीटर के आरे दायरे में जितनी गाड़ी, 2 चक्का 4 चक्का आदमी सब आग के चपेट में आके अपने आप के वो राम के समर्पित कर दी। उहे जयपुर अभी तक जहां तक पता चलत बा बाबूजी 18 से 20 लोगन की मौत हो गई बा। आप सोची जेकरा घर में वो लाश जाई वो घरी का बीतत हुई। हम तो ये चाह प्रभु उस सबके अपने श्री चरणों में स्थान दी और वहां के खबर सुन के प्रशासन कैले बाका अरे सुनत खबरिया पहुंच गईले प्रशासन जयपुर के अजमेर नगर में एक टैंकर के हादसा भइल बा। वहां के प्रशासन पुलिस पहुंचल बा। पहुंचले के बाद का करिए भैया हो जहां 300 मीटर के दूरी में आगे आग दिखत बा और फायर ब्रिगेड के बुलावल गईल, लेकिन कहां समझे के मान के बाए भैया हो। एक आदमी रात के वीडियो आप सबनी देखना लोगन, वो पूरा शरीर से जलत आदमी कहलस की गाड़ी लाओ बचाओ। 2 घंटा के बाद हॉस्पिटल में वो आदमी की मौत हो गई। वहां के उस समय से रहल ना कि ओकरा के बचा सके। ऐसन ऐसन आँख के सामने की लेखनी देखनी बतावल गई। कवि के कहना बा सुनते खबरिया पहुंची कैले प्रशासन घटना के स्थल पे जाके आगे देखते तय उड़ली होतिया मिले नहीं आसन। देखा देखा उड़ल होतिया मिले नहीं आसन। देखा देखा उड़ल होतिया मिले नहीं आसन। वो प्रशासन सोचत बा कि हम कहवा के लेके जाए बाबूजी, कुछ समझ में ना आवत बा। उहे दृश्य के देख के कि कैल का जा हमनी सबके, लेकिन हम सबनी के देश में ऐसन संविधान बा, ऐसन नियम बा कि कोनो आपदा आई तो केहू हमनी के सेवा जरूर करे। लेट करी लेकिन करी जरूर करी। पुलिस प्रशासन पहुंचल, वहां जेके जेके मिलल सबके उठा के लेके गई और जे प्रभु परमात्मा के अपने आप के भेंट कर दिले ओकरा के का कहल जाओ। ए बाबूजी लास्ट में कवि के कहानी बतावल गई, लेखनी बाका सूरज काहे भैया, अरे सूरज काहे आवे केहू ना नजरिया, सूरज काहे आवे केहू ना नजरिया, चली गई जनवा कितनी